तो भैया, आपसे हम जानना चाहबोन कि साहू टूरा वाला जो गाना रहिस, बहुत ज़्यादा फेमस होइस हे। तो भैया, ये गाना के बारे में हमला बता का, और आपके साहू जो वर्ड है, बहुत ज़्यादा फेमस होहे, कहे जाए तो गाना कैसे लिखे और गाना कब रिकॉर्डिंग होइस, एकर बारे में कुछ बताओ हमारा पब्लिक ला। हाँ, एकर मैं ये बोलूँ, ये गाना के लिए, एक बार घर से मैं बाहर निकलूँ खेत कोती घूमे ला, और तालाब के किनारे में अक्सर मैं गुनगुनात रहता हूँ खेत मन में, है ना। हाँ, अक्सर मोर गीत लगभग जैसे भी बनथे माता रानी की कृपा से खेत खार मन में घूमते हुए बनाता हूँ। तो तालाब के किनारे में रहेंव, अचानक से मन में आइस, तरसा के कहाँ तक जाबे वो, आ ना मोला गोसइया बना ले वो, ये सब आइस दिमाग में। और फिर सुखी भाई नाम के एक झन मोर मित्र है, मोर खास दोस्त, तो ओला कॉल करेंव, फिर ये गाना ला फिर धीरे धीरे करके आगे 10 से 15 दिन लगिस ये गाना में, छोटे छोटे टॉपिक ला लेते हुए, और फिर ये गाना की रचना होइस, फिर रिकॉर्डिंग कराने ला। दो ठीक है साहू नाम, हवन करे साहू के नाम और एक ही आ ना मोला गोसइया बना ले से। हाँ। तो दोनों गाना वही दिन लिखे कि अलग अलग अलग? और हवन करा दे पहली की, ये लगभग 6 महीना पहली की रिकॉर्डिंग हो चुकी रहिस एवीएम में। और 6 महीना काबर एवीएम में बहुत ज्यादा टाइम भी देल पड़थे गाना आए के लिए। तो लगभग 6 महीना के बाद वो गाना लॉन्च होइस, लेकिन वही बीच में मैं साहू टूरा गाना लिख डरेंव और वही फिर रिकॉर्डिंग कराने वाला। और रिकॉर्डिंग कराए ना, तो सबसे पहले हमन हा बाद में भले लिखाइस मैं साहू टूरा, लेकिन मैं साहू टूरा गीत ला पहले लॉन्च करेंव और 1.5 महीना के बाद में फिर हवन करा दे लॉन्च करेंव और पब्लिक के बहुत बढ़िया आशीर्वाद मिलिस दोनों गाना में। तो भैया जी, आप मन सोचे रहे क्या ये गाना इतना ज्यादा पॉपुलर हो सकत है, ऐसे करके? देखो, सामाजिक गीत रहिस हे, मन में थोड़ा थोड़ा लड्डू फूटत रहिस हे कि लगभग आशीर्वाद मिल सकत हे। गीत मैं साहू टूरा हवन करा दे पब्लिक मन के बीच में आइस और हर समाज के आदमी मन अपन आशीर्वाद दिस, है ना, हर समाज के आदमी सुनिन। और ये मोर सौभाग्य की बात है कि वो गीत साहू टूरा कह दिस, हवन करा दिस कह दिस, एकर मतलब ये नहीं कि सिर्फ साहू जाति के आदमी ओला सुने, है ना। और मैं बहुत ही ज्यादा भाग्यशाली हूँ कि वो गीत ला हर समाज के आदमी सुनिस। हाँ, सही बात है ना। ऐसे नहीं है कि वो गीत में साहू कह दिस मतलब साहू मन सुने। और एक बात मैं वो बोलना चाहूँ, चल साहू समाज के अंदर का तो गीत हिट हो गया, एकर मतलब ये नहीं कि साहू समाज है पूरा समाज में ऊपर है, ऐसे वाली बात नहीं है ना। हर समाज अपन अपन जगह में बहुत महत्व रखथे। मैं जो भी गीत गाता हूँ पब्लिक के लिए गाता हूँ, एंटरटेनमेंट के लिए। है ना, और पब्लिक मन ला खुश करे बर गाता हूँ। तो अगर कोई भी तरीके से अगर कोई भी समाज के आदमी ला मोर गीत ह बुरा लग सकत है, तो मैं बस हाथ जोड़ के विनती करूँ कि मोला क्षमा करहू।